धरो कंवरिया ना नाम भूकल ना इंस्टाग्राम वो पैगो गीत हमारे बरूरा सब सुननी है कि ना तनी बताइब सब है। अरे की होई जाला जिंदगी बेकारे हो दिलवा टूटले पजननी बहुते दर्द देला प्यारे हो दिलवा टूटले पजननी। सुना सखी बाकी एगो देहाती लड़की बिया हां एकरे नियम घर ते कर कलकत्ता हो अच्छा लेकिन भोजपुरी बड़ा सुंदर बोले ले हां एकर मतलब एनियो बिया सही सखी पूछली कि ये सखी बताओ तोरा कहाँ कहाँ मजा आवेला कहां तब बताओ दिया का अरे कुंवर के प्यार में गाना हमारे गुआवत जो ना नाव बा गाना के का मजा आवेला मजा आवेला और गलती सोचब तो गलती हो जाई हां दी एकरे के बताओ तनी कैसे कुंवर के प्यार में अरे मजा आवेला लूटत लहार में मजा आवेला लूटत लहार में मजा आवेला अरे नहीं हर के यार में अरे नहीं हर के यार में मजा आवेला जान गइल बिया रहत रहत जान गइल बिया हां दी अरे कि नहीं हर के यार में नहीं हर के यार में मजा आवेला अरे लूटत लहार में मजा आवेला अब की भेल कमिटी के दूगो भाई के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद। हां दी आई तो भाई गानो गाओ तड़े सही बा एकर मतलब संगीत प्रेमी भाई के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद। जय लड़की कहतिया का देख प्रीति गीत हां भोजपुरी में बहुत आई बहुत चल जाई बाकी गीत के कुछ मतलब होके के चाहिए। लड़की कहतिया कि हमरा कहाँ आ जाए प्रेमी के कहाँ आ जाए घर परिवार से बचाई के नजरिया गोरिया के धोई के घर कंवरिया गोरिया के धोई घर परिवार से अरे बचाई के नजरिया
के धोई के भरया कवरिया गोरिया के धोई के भरया कवरिया गोरिया के धोई के भरया कवरिया। तारा मिलित ना ना बाकी जीवन में हम रुपया कम कमाइल बनी भाई कमाइल बनी हाँ जी वो भोला बाबा सही तारा के भी दिले हाँ तारा के भी दिले भोला बाबा हमारे गड़खा से संगीत प्रेमी बहुत बहुत आशीर्वाद दिले बनी बाबा के प्रणाम करो जय हो देखो जगह अरे मिलल पिछुआर में मिलल पिछुआर में मजा आवेला लूटत लहार में मजा बाकी बड़ी सुंदर भाव में एगो औरत अपना राजा जी से अपना सैया जी से देखा तू लोग बोलल कर आगे से अच्छा लगे अपना उठ काटू देवर के बात बताओ तरी और कह तरीका कि जब से तू सैया गइल हरियाणा आ घोटले घोटा त नइखे आ हमारा से खाना कहाँ छोड़ गइलो बहरवा बलमुजी कि कहाँ छोड़ गइलो बहरवा बलमुजी लागिल मारेला देवा दवा बलमुजी चाचा जी आप एक बार खड़े होंगे थोड़ा सा आप खड़े होंगे तो बड़ा मजा आएगा इस टीम में बस वहीं पे हम चाहेंगे ना इस गाना में एक बार आप झूम देंगे तो ये पूरा महफिल झूम जाएगा कहल जाला चाचा जी हेलो कि जब जैसन तब तैसन आ ठुमका ना लगैनी तो फिर मरद कैसे तो इसलिए हम कहना चाहेंगे चाचा जी थोड़ा सा नहीं झूमेंगे कि लाइन मारेला देवा सुंदर भाव में अपना राजा जी से अपना सैया जी से अर्जी लगाओ तरी और कह तरीका
प्यार आशीर्वाद है कमेटी की तरफ से, बहुत बहुत धन्यवाद सभी लोग को। देख चलावत में भाले ना बाजा, जल्दी से गाड़ी धके घरे तू आजा। देख चलावत में भाले ना बाजा, जल्दी से गाड़ी धके घरे तू आजा। लागे की जान नहीं पहुंची है राजा, लुट ली एक दिन जवानिया के माजा। आफत में बाटे शिकारवा वाला मुझे, आफत में बाटे शिकारवा वाला मुझे, आफत में बाटे शिकारवा वाला मुझे। लाइन मारे लाते बरवा वाला मुझे, लाइन मारे लाते बरवा वाला बाकी आगे बड़े सुंदर भाव में औरत अपना राजा जी से अपना देवर के करनी बताओ तरी और कहत तरीका के करो देवर बड़ा उठ काठू होला, बड़ा नटखट होला। देवर के बनेला कि भौजाई से मजाक करी, भौजाई बात तभी न मजाक करी, जब घर में भौजाई न रही तो कहाँ से मजाक करी। बाकी कोनो कोनो देवर बड़ा हद से ज्यादा बदमाश रहे। एक हाथ